जानकी के आंख से झरझर लोर गिरता। मैया जानकी कहली कि हे सूर्य देव, ये दुनिया में हमार आपन के हुमाई बाबूजी ना हो। धरती से चमनिए बाबा हो माई बाप नमो भवानी सतनामी ओम शांति नमस्ते कुल देवता भो नमः ग्राम देवता भो नमः छपरा जिला भर के देवता भो नमः। ओम शांति नमः शांति हरि ओम शांति। भारत वर्ष रेवा खंडे अर्जावत जम्बू द्वीपे कलयु प्रथम चढ़े। हाँ हाँ ई पंडित जी कहाँ के हैं? अरे ई पंडित जी काशी जी के फेरल हमर लोटा पुलिस। अधैया फेर चूमे चलली मनुआ बहुना। अरे ई के हजी बाप रे बाप। इह मनु बहई इदैया फेर चूमे चलली मनुआ बहुना। एकर आग डोले एकर हो लड़की रोके कहली कि पापा किया रे पापा कावा न होना गरिया जुआवा खेलानी ता बेटी आपने हारी गई। आज शादी के साल गिरहबा और अष्टजाम भगवान के भइलबा। अवधपति मलिकार चक्रवर्ती नरेश महाराज राजा दशरथ जी वहां के 4 जना बबुआ रहनी। राम लक्ष्मण भरत बबुआ भगवान राम के और लक्ष्मण के मांग के लगल के नारायण नारायण के लड़का ब्रह्मा ब्रह्मा के लड़का अत्रि अत्रि के लड़का चंद्रमा चंद्रमा के लड़का बुध बुध के लड़का पूर्वा पूर्वा के लड़का विजय विजय के लड़का भीम भीम के लड़का कनक कनक के लड़का होत्र होत्र के लड़का जन्हू जन्हू के लड़का पुरु पुरु के लड़का बलाक बलाक के लड़का कुसुम कुसुम के लड़का कुशवाम्भू कुशवाम्भू के लड़का गांधी और गांधी के लड़का बाबा विश्वामित्र महात्मा गांधी ना मोहनदास करमचंद्र गांधी बानर कहीं का विश्वामित्र बाबा राम लक्ष्मण के लायक जाके जो कैले बानी। और मिथिलापति महाराज 2 भाई रहने। बड़ भाई के नाम रहे सिरध्वज जनक और छोट भाई के नाम रहे कुशध्वज जनक। ये 2 भाई के बीच में लड़की कई जानी बानी? 4 आदमी। के सीता उर्मिला मांडवी श्रुति कीर्ति। जनक राजा के खानदान में एगो राजा रहले जमुना राजा के नाम रहे देवरात। उहे देवरात महादेव के पूजा पाठ तपस्या कैले। महादेव खुश होके पिना के नाम के धनुष के दिहले। वो धनुषवा के वो राजा जितना खानदान में लोग राजा भई वो धनुषवा के पूजा परमादरणीय गार्जियन हमारा मिथिलेश पांडे जी सीताराम के विवाह कीर्तन में 100 रुपए के श्रद्धा दिले बनी। काहे हो ओ गार्जियन के नमन बंदन अभिनंदन प्रणाम करत बानी। आशीर्वाद के चाह रही सीताराम जी के कृपा बन रहो। आज वो धनुषवा के राजा जनक जी भी पूजा करत बानी।
राजा जनक जी के काशी नगरी में आवे के पड़ल। मलकिनी सुनैना से कहनी कि जाके धनुषवा के पूजा तू। रानी सुनैना तो ना गईली, अपना बेटी सीता के धनुष के पूजा करे खातिर भेजली। जिला छपरा नगरा से पश्चिम गांव डुमरी छितरौली व्यास बाबू फूलेना सिंह जी ये भजन के गीत के गावत रहनी। बियाहुती लय माता बहन लोग के धुना गई। चारू रे चौखंड तेरा जाके पोखरवा जानकी बेटी अरे पैसी कर लिया साना करिया साना न सीता पूजा पर समैया में आईनी राजा जनक जी का कहनी कि धन पारू धन पारू बेटिया ओही बेरा राजा जनक जी प्रतिज्ञा कले हन सीता धनुष के उठा ले ली। ऐसा बेटी के विवाह वो पर से होके के चाहिए के तूर देवे खंडित कर देवे परतोंचा चढ़ा दे। जिन राजा तुरी है हो सीता शिव के धनुया ए जिन राजा तुरी है हो बेटी शिव के धनुया राजा जनक जी के प्रतिज्ञा हो गई। देश विदेश में खबर चल गई। राजा महाराजा जो लोग आवे लगे और एगो पाती मिलल विश्वामित्र बाबा का धनुष जग सुनी रघुकुल हर से चली मुनिवर के आश्रम एक दीख मगमाही खगमरी मीर जीव जंतु तह पूछा मुनि शिला प्रभु देखी सकल कथा मुनि कही। आई प्रमादरणीय प्रतीक सिंह जी प्रतीक सिंह जी 100 रुपए के श्रद्धा दिले बानी। प्रतीक बाबू राजा बन के राज करी पद प्रतिष्ठा बन रहे। बाबू रावण या गइले बाण
आ गईले अने विश्वामित्र बाबा भी राम लक्ष्मण के लेके फुलवारी होते हुए राम सीता के मिलन भइल नैन में नैन दिल से दिल हृदय से हृदय ना जी उहे सीता जी जब राम जी के दर्शन कैली गिरजा माई का मंदिर में चल गई कारण कि राजा जनक जी के फुलवारी में गिरजा मंदिर है माई का मंदिर में जाके कर जोड़ के कहली सीता जी की हे माता मन जाही रखे मिलही सोबर सहज सुंदर सावरो करुणा निधानशील सुजानशील स्नेह जानत यही भांति गौरी आशीष सुनी सिए ही हर्षित अली तुलसी भवानी पूजी पूनी पूनी मुदित मन मन। तो मुखिया जी ये सोहर के अंदाज लगता राजू भैया सोहर खलिया ना होके के चाहे सोहर के भाव हो सीता जी गिरजा माई के पूजा करो तारी हेजिया बैठ कि पहिला मांगनमा सीता अरे मांगली गिरजा मैया पूरा करी हो देवी मैया अरे पूरा करी हो हे माई हे ए मैया हो मैया ससुर ए मैया मांग ले आवा धावा के राजा जनक पुरवा नैहरनु परमादरणीय हमारा टूना भैया मुखिया जी जन जन पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष ए माता के भजन में गिरिजा माई के पूजन में 5 से 1 रुपए के श्रद्धा दिले बानी गिरिजा मैया सीता जी के संगे संगे हमारा मुखिया जी के भी पद प्रतिष्ठा ऊंचा कैले रहे और हमारा मुखिया जी के बड़ भैया हमरो गार्जियन श्री मुन्ना सिंह जी सीता जी के प्रार्थना में हजारों हजार के श्रद्धा दिले बनी आई व्यापारी गार्जियन बड़ भैया हमरा भोला सिंह जी 100 रुपया के श्रद्धा दिले बनी भैया के प्रणाम बा और हमरा प्रमोद बाबू बड़ी सुंदर बेंजू वादक हजारों हजार के श्रद्धा दिले बनी बीना वाली के कृपा रूप पर बन रहो जय हो दूसरे मांगनमा सीता मांगली गिरजा मैया पूरा करी हो देवी मैया पूरा करी हो हे माई हे ए मैया हो मैया ससुर मांगे राजा दशरथ कौशल्या मैया सासु तीसरे मांगनवा सीता मांगनी गिरजा मैया पूरा करी हो देवी मैया पूरा करी हो हे माई हे ए मैया हो मैया हो मैया पुरुष मंगेनी भागा वान देवर वीर
30 मिनट 20 मिनट में तुम्हारा कहाँ से कहाँ हो जाए। अब देखिए गिरजा माई आशीर्वाद दिल की जा सीता तार मनोकामना पूरा गावत बजावत राजा का मंडप में पहुंचल बा लोग। देश विदेश के नरेश राजा लोग इकट्ठा भइल बा। महाराज रावण दशकंधर रावण धनुष का लगे गइल बारे। प्रयास कैले धनुष तूरे के लेकिन हिलबो ना कैल। बानासुर धनुषवा का लगे गइले। 5 बार परिक्रमा करके प्रणाम करके लौट गइले। काहे बुझतर कि हमरा महाराज जी गुरु जी के धनुष है। अब राजा जनक जी उदास हो गइले। बाकी कुछ टिकरू भुवरू राजा लोग रहे। टिकरू भुवरू है राजा लोग। ई लोग पसेना फेंकता। ई लोग सोचता कि दादा रावण ऐसा बलि के ई हाल हो गई। रावण ऐसा बलि जे पार्वती और महादेव के सहित कैलाश उठा ले रहले। हई कैलाश उठावे वाला के ई दासा की धनुष हिलबो ना कोई। तो हमनी के समाचार के पूछता बाबूआ वही में एक जना कहले कि ना ना रावण के लहिनु गई रहे हैं। हमने कहा इतना लोग जमा बा सब कोई भीड़ जाए तो हो सकता कहीं फूप सहस्र दस ये कहीं लगे उठा बनट रही ना। जब 10,000 राजा लोग हार गई तब राजा जनक जी उदास हो गई। अरे लागता की बेटी हो अरे कुंवर रह गई है। अरे दुआरा पे हमारा अरे दुआरा पे हमारा गणेश ना पूजई है। अल्लाह गता की बेटी बंदी जन ऐलान कर दिले। जितना राजा लोग बैठे रहे अंगुरिया घुमावत रहे। देश विदेश के राजाओं हम किसे कहे बलशाली है। आज मुझे विश्वास हुआ पृथ्वी वीरों से तजहुआ निज निज गृह लिखा न विधि वैदेही। अंगुरिया जीव के काल हो गई। अरे अंगुरिया जीव के काल हो गई। तो सभा में गौरव जी बोले अंगुरियो बाबूरे हो। अंगुरिया बाबूर हो। एक गो के ना प्रमोद बाबू जनक जी हला। अच्छा अब देखी बंदी जन अंगुरी घुमावल है। अंगुरिया भी बड़ी झंझटा है हो। ये सब अंगुरी के अलग अलग काम बा। हई कहले कि 4 जना ये कोरी हम ना भीरम नु हम ना भीरम तो एगो लोटा तक ले ना उठी। हई अंगुरिया जीव के काल हो गई। तो सब हमें गौरव जी बोले ले लखन लाल हो अंगुरिया जीव के लक्ष्मण जी कहे लगनी राजा जनक जी जानत नहीं खी दोनों भाई के बिरताई। रास्ता में पत्थर मिलल भैया नारी दिहले बनाई। आज है सभावा में मत जा विश्वामित्र बाबा लक्ष्मण जी के कन के लखन लाल बैठ जा। लड़का मीठ बोलेला तो ठीक लगेला और लड़का तीत बोलेला तो बाबूआ। अब देखी लखनलाल जी बैठ गई नी और विश्वामित्र बाबा श्री
राघवेंद्र श्री रामचंद्र जी के आदेश दे रहल बनी। विश्वामित्र समय शुभ जानी बोले अति स्नेह में उठहु राम भंजहु भव मीट हितात जनक पड़ी। तले जैसे भगवान राम धनुषवा का लगे गई तले सीता मैया के नजर राम जी के ऊपर पड़ गई। याद आ गई फुलवारी के बाद सूर्य नारायण के गोर लगली कली कि हे सूर्य देव रौरे से दुनिया जोर होला रौरे से दुनिया बाबा आहे गाला अरे सूरुजा ए बाबा होला रौरे उगल काए ए बाबा हो ई दुनिया होले आजो माता जानकी के आंख से झरझर लोर गिरता। मैया जानकी कहली कि हे सूर्य देव ये दुनिया में हमार आपन केहू माई बाबूजी ना हो। धरती से चमनिए बाबा हो माई बाप नमो अरे धनुषा के अरे तुरंत हो राजा जनक जी चिट्ठी भेजा तनी अयोध्यापति नरेश के लगे कि राजा दशरथ जी के मालूम राउर बेटा धनुषा के तुरले बानी बारात लेके आई अब बहू लेके ऐसा सुनिए ना लैला मजनू के कथा रउल मजनू बन के घूमी मुंह में लालका फेंक देव नु लैलावा भेटा जाए। ये लोग प्यार खाती बौड़ाइल बा। हाँ यही गान एगो लड़का से कसिया यार ए लड़की के आई लव यू कब बोलल जाला तो कहते यार सुन ले आई लव जब तोरा बोले के होई नु तो देखिए जब लड़किया मंदिर में ढुकल हुई तब बोली है काहे को ओकरा चप्पल गोड़ में ना रहेला बहरी निकल जाई त नंबरवा उखाड़ दी 7 नंबर हो। अब राजा जनक जी पाती भेजले बनी अयोध्यापति नरेश के लगे राजा के पाती मिलल बा। पाती पढ़ के राजा हंसत रहे आंख से लूर गिरता छाती से लगोले बड़े रानी कौशल्या बोली हेलो बेस कम करो बेस कौशल्या एगो बात चलू हो तहार बेटा राम जनकपुर में जाके धनुष के तुले बड़े राजा जनक के बेटी से शादी हो खेलबा। रानी सुना सुना रानिया
अरे घुसुकिया वनियारा अरे सुनबू खबरिया तो अरे जुड़ा जाई जियारा कि आइल बा जनकपुरी से पाती ईरानी पढ़ के हुलस लछाती आइल बा जनकपुर से पाती रानी पढ़ के हुलस लछाती बबुआ श्री राम तुरले धनुषा पुरानवा मिथिला में राजा लोग तुरले गुमाना मुखिया जी चलब बरियाती ए रानी पढ़ के अरे हुलसे लगा सब लोग जाई बरियाती ए रानी पढ़ के हुलसे लगा माने श्री कमेश्वर राय जी 251 पैदल बनी राय जी के प्रणाम बा चली गो भैया के तरफ से हमरो के 100 रुपया हमारा नैना जी के भी 100 रुपया नैना परदेसी कोर से हमरो ओर से हार्दिक अभिनंदन बा। अब राजा जब पाती पढ़ल तई लखन देखो कि को तारीख के बारात ले जाके बा कौना दिन के राजा के लिए बेटा भरत शत्रुघ्न बारात के सजावट करो अभी न लगने के बड़ा चल देता दुल्हा नहीं खो दुल्हा तो ससुरारिये में बने पृथ्वीराज जी हमरा के कान पे दलमनी भैया के प्रणाम करता। अब जब जनकपुर में बारात पहुंचता भइल हाला अरे कबना नगरिया से ओइली बारातिया सब रंग पिया रे पिया रे महाराज की जय हो महाराज की जय हो अयोध्यापति नरेश की जय हो। राजा जनक के बिना लगन के बारात हमरा बेटी के बिना लगन के बियाह हो ऐसा लोग खिस्सा कहेला बेलगन के सहनाई सहनाई बेलगन के सहनाई। राजा जनक जी कनी के बरात बिमला नगर में ठहरी हम तिलक चढ़ाए ओकरा बाद रुआ हमरा द्वार पर आए तब बारहमा जी गन्ना मना बनावे लगनी तो देखी का गन्ना मना भगवान के बनल ये दुनिया में केहू के वैसा ना बनल जो राम जी के बनल। जितने अक्षर के अयोध्या के पार्टी उतने अक्षर के जनकपुर के पार्टी। देख ली पहले गाना मना राम सीता 2 अक्षर है गाना मना देख के राम सीता लक्ष्मण उर्मिला भरत मांडवी शत्रुघ्न सुरती कीर्ति जनकपुर अवधपुर अवधेश मिथिलेश कौशल्या सुनैना देखा तो गाना मना
एगो ये घड़ी के गाना माना बनता कैसा आई मुनीलाल सौलिया बड़े हाँ इनकर नाम मुनीलाल सौलिया 8 अक्षर इनका मेहरारू का नाम सुगंती 3 अक्षर अभी 5 अक्षर से पीछे चलता है उनकर बियाह होके चाहिए हमरा से सुगंती गिरी जी तब बियाह हो गया मुनीलाल सौलिया बाप रे बाप एक बेर मलमलिया ले चल जाता सवलिया मलमलिया ले चल जाता बड़ी तार माइक गड़बड़ बोलते है बाबू होने बोलता है हेने के बोलते नहीं के एक टोन द न ट्रेवल दे करे में एक दिन के नहीं के बरो मसिया हो ए बिहार के बीजू आम हो है कलकतिया हो उजाना बाजार में 2 दिन रह जाए हाइजा के बीमारी हो एक में गुदा ने के खाली रसे हो आई पेटे हल हला दी हमार नचनिया जैसे भी ये का हो सिन्होरियवा आम हो और भदायवा हो ढबुसवा ढबुसवा बढ़िया कलाकार हो है ना होई ना हो मुँह से हई निकल गई एगो छोड़ा ना कहे एगो चल गई एगो ट्रांसपोर्ट में भाई ट्रांसपोर्ट में चल गई कॉलेज के भाई साहब एक गाड़ी का हमें आवश्यकता है कौन सी गाड़ी देख लीजिए कौन सी गाड़ी चाहिए फॉर्च्यूनर का क्या रेट है 2100 रुपया लगेगा 1 घंटा का स्कॉर्पियो 1500 रुपये ए बोलोरो 1000 रुपये आई नैनो ये तो 50 रुपये में चल जाएगी भाई साहब नैनो इतना रेट क्यों कम है तो कारण है इसका इंजन पीछे है इसलिए इसका दाम कोई नहीं है 50 रुपया जाए तो ठीक है बकुला बाबा खाते ठीक बा उहो वाला बेटा अब ये राजा जनक जी तिलक लेके आइल बानी आप लोग तिलकरू हैं यस सबको आ गए हैं हाँ मुखिया जी लोग को पानी पिलाया जाए हाँ जी ये सब जनकपुर से तिलक लेकर के आए हैं यस यस बर्तन उर्तन आया है फल ओल आया है मिठाई उठाई सब आया है दुल्हा का कपड़ा ओहो आया है वो आया है हाँ ये हिंदी कहाँ मिला है रे वही पे जहाँ तू कहे लो हाँ ठीक कहा तारा वो आया है एने बाबू एने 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 आई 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 एने ये एकदम परफेक्ट बा कपड़ा है दूल्हा का आया है धोती पहनाओ दूल्हे को धोती पहनाओ लीजिए छत मारिए पहले दा ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनुहरि आई धोती पहनाओ आई पैंट खोल दी कहतर जे पैंट न खोले वो अंदर न की ऊपरे से पहिरा दो काहे पहिरा दो काहे काहे इनु बाबू मरम जानता रे दो दाड़ा बाप रे बाप हाल पहिराओ धोती धोती कहाँ दूल्हा के धोती जला दी पहिरावा धोती जला दी पहिरावा धोती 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 जय श्री राम जय श्री राम घर घर हो हे भगवान ओ ये गो कालसा होई कालसा आम का पलो होई कालसा होई अछत होई तन के उठा ले आओ ले तो भैया पीछा हाँ जय हो भैया
कान्हा पर धरना गमछा कान्हा पर धरना गमछा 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 कान्हा पर धरना गमछा कान्हा पर धरना गमछा माला माला कहवा दुल्हा के माला गला पहिरव माला गला पहिरव माला टोपी टोपी कहवा दुल्हा के टोपी जल्दी पहिराव टोपी जल्दी पहिराव टोपी। जय श्री राम। हमार दुल्हा निकल रहल बानी हजामीन चौकापुर मुखिया जी रुआ गाँव का हजाम के हो ई का नाम हो वहाँ के विकास तो विकास भई हाँ तो विकास के कहाँ बुलाल जाता विकासे बुरहता इहे गरी लगन में भेटा देखी तो चेहरा बदल गई ना। जय हो नटवर लाल की जय। जय हो। धीरे धीरे चौका के तरफ बढ़े के बाद पहले घर के देवता लोग के गोड़ लगली हमारा खानदान के बक्सा बाबा हम गोड़ लगली एगो मुनीलाल भाई की यहाँ का लाभदा बाबा बड़े धीरे धीरे चौका पर हजामी चौका तर बैठो जाने दो ये पापा ये गाना पीछा दुल्हा को जाने दो ये गाना पीछा दुल्हा को जाने दो देखिला ये दिलीप देखिला अपना पापा जी का नजर से देख दुल्हा निकल रहल बानी तिलकहरू लो रेडी हो जाइए। रेडी। कैमरा कहाँ बा फोटो कैमरा का हो बा कैमरा दो मुखिया जी हमको बुलाए हैं बॉम्बे से। अरे ये कहाँ का कैमरा है जी? यूक्रेन से ले मैंने यूक्रेन से। ओ जी का करे गई रहनी? मेडिकल के तैयारी करे एगो आतंकवादी के बेग में से गिरत लेके भाग गया बानी। अच्छा तब तो मीरगंज के पक्का चोर बानी रवा। कबो हमारा क्षेत्र में हमार शिकायत मत करी है काहे? आ देख मुखिया जी के पार्टी से हम लड़तन विधायक से तोरे का बता देता जन जन पार्टी से तोरे के देखा तनी माझी में जाके गिरी जी के करना हो और भगवान की कृपा भई तो कम से कम 40-50 को सीट पर लड़ा जाएगा। हाँ एकदम लड़ा जाएगा। धीरे धीरे बढ़े एगो इनको का टिकट दे दो वार्ड वाला। मुनीलाल खड़ा रहली अगला पंचायतवा में। अच्छा बीडीसी से उनका चुनाव चिन्ह मिल रहे चारपाई छा। एक दिन हम चल जाते गाँव तो कहते रे बाबा तनिया के चरपैये पर मार दी। हम कहे हमार वोट में जी नाम नहीं खे तो क्यों समाज ना जाके धाय धाय 5 को मार दे। धीरे धीरे पढ़े करे जैसे नागिन निकले जंगला से जैसे नागिन निकले जंगला से ओसे रघुबारा दुल्हा निकली महला से ओसे रघुबारा दुल्हा निकली महला से एक हारी निकले जंगला से एक हारी निकले जंगला से ओसे चिन्ना दुल्हा निकली महला से। थोड़ा मुस्कुराइए इस्माइल थोड़ा और हंसिए
रेडी। एक बार और मुस्कुराइए, स्टाइल में आइए, पोज मारिए, पोज स्टाइल मारिए दूल्हा, ऐसे आगे पीछे पैर करके। बैठी पलस्ती मरकौरा के बैठी। हाँ हजामीन विकास बो सामने बैठो। बाबा जी के आमने सामने हजामीन काहे बैठल बाड़ी? वैसे बाबा जी का असुलोक लड़त रही। गाई पिंटू बाबू के तरफ से भगवान के तिलक में बहुत बहुत रुपया आई। नमस्कार प्रणाम बा। भगवान हम जाति मंगला काली भद्रकाली कपाली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा कर्पूरकारं संसार सारं भुजगहारं सदा वसंत विद्यावंदे भवानी सतनमामि। ओम शांति नमस्ते कुलदेवता भो नमः, ग्राम देवता भो नमः, छपरा जिला भर के देवता भो नमः, बिहार भर के देवता भो नमः, मुखिया जी के पंचायत के देवता भो नमः, दुल्हा के महर के देवता भो नमः, हजामे के गईहर के देवता भो नमः। ओम शांति नमः शांति हरि ओम शांति। भारत वर्ष रेवा खड़े और जबते जम्बू द्वीपे कलयु प्रथम चढ़े। हाँ हाँ ई पंडित जी कहाँ के हैं? अरे ई पंडित जी काशी जी के फेरल हमर लोटा पुलिस। दही के चंदन दतन, दही के चंदन। हजाम ठाकुर हजामीन ध्यान से देखो। हाँ तब सखी लोग कहेला कहावा सियावी लाला बगा परिया अवरु सपरी परिया है। कहावा सियावी लाला बगा परिया अवरु सपरी परिया है। अरे कहावा से अइलती लागारू तिलक लिया ले खाड़ भइले। अरे पुरुबा सियावी लाला बगा परिया अवरु सपरी परिया है। अरे मिथिला से अइल तिलक हरू तिलक लिया ले खाड़ भइले। हे भगवान हो जो अरे झझकी के बोली ले पीलो दा बाबू तिलक हम ना ले हा भाई।
जब तिलक चढ़ जाला विनोद भैया त धान हल्दी बटाला बटाला चारू माइक पर रेडी हाँ जी धान हल्दी बटाला बटाला हजामीन गमछा दो अरे धाना हजामीन विकास भाव आधा हरदी तुर लतू आधा हमरा के दे दो। अरे पंडित जी उजर काहे बजी उजर बाई कर मरद चाप के उजर कदल चाप के उजर कदल बड़े चापना हम जब तिलक चढ़ जाला नैना जी हाँ जी तब हमने किया दुल्हा लोग के चुमावन होला बोला बाबू करा जोरी लाना जुरिया ए बाबू करा जोरी लाना। अरे ई के हो जी ई के हो ई दुल्हा के मम्मी है आ दुल्हा के मम्मी तो फुल पैंट पहनले बाड़ी फुल पैंट नहीं की पहले हाँ कोरोना के तीसरी लहर के डर से टोंगरी में मांस लगल बड़ी डोंगरी में एक जाने अब नया कटिन कही तो रोडे कहीं बदल दी यह दुल्हा सरकार और मम्मी है जौन असो बियाहवा भइला असो भइला बाबू करा जोरी लाना जुरिया ए बाबू करा जोरी लाना जोरिया। अपना आमा के कोला पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी अपना अपना मोदी के कोला पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी माई चुमेले चाची चुमेले बहन चुमेले फुआ चुमेले सब चुमेला हाँ हाँ को भाई बानी दुल्हा दूगो दो भाई बड़ भाई के नाम का बड़ भाई के या यस बाबू शादी भइल बा वहाँ के दोनों जने में केहू के ना दोनों आदमी बंठे बानी तो होली में और पिचकारी कहाँ जाला अरे वह गांव में केहू का भाभी कहले कि ना केकरा मेहरा रुके बड़का पकड़ बड़का पापा के लड़का के का नाम हो वहाँ के बड़का पापा के लड़का के ढेर बार ए नाम धरी ढेर बालू तो नाम धरी जेकरा मेहरारू के भाभी को तो वहाँ के नाम धरी मनो बाप रे बाप अदैया फेर चूमे चलली मनुआ बहुना अरे ई के हो जी बाप रे बाप इह मनु बहई इ तो सोनपुर से नहाइए के निकलल बिया कारी आराम से चुमला तारते ठीक ने के लंग झाड़ू बा कोई यही पे हो जाए तो तोहरे में लोग झुरा जाए मनु बाबू जल्दी जाके बांस के पतई थोड़े तुर ली काहे कि मौसम बना दिल बा मनु बाबू इदैया फेर चुमे चलली मनुआ एकर रात डोले एकर हो मुखिया जी तिलक चढ़वा देता ने बियाह के दिन दूसरा बाबा जी के धो ले काहे हम ना आए काहे बाबा
आई मनु बाबू के मेहरारू का कइलो हमार संखे फोड़ देलो अब हम बजाएब का माइक बहुत तार कम बोलता ठीक नु 2-4 हजार रुपया तो हम भीख मांगे देता नहीं निमन एगो कि ना भीख नंबर 1 है जहाँ कब तो भीख मांग दे हल असल बात बा जानता नहीं देवर के बियाह में भौजाई सबसे खुश रही कि बबुआ के शादी हुई तो नाच नाच के चूमा परिछावन करो सबसे खुश कहरी लड़का तो हो गई मनु बाबू ए मनु बाबू लड़का हो गल फेंसा खाए तो जातारा बड़ा बढ़िया बाबू इन्हें शादी न दे तेने लड़को हो जाता तू चुमला अरे बसामती धनावा के चौरा रे माई अरे ई के हजी चीन लगे हाँ हाँ यहाँ जामिन है अरे बसामती धनावा के चौरा रे माई भजनिया के चुमे जानी दी है रे माई इहो अपना भाई से छुआइल बिया रे माई छुआए के छुआइल बिया नहइले लखले माई छुआला पर भोग भगवा साथिया रे हज बिलिया खोइबे ना पियाबे तब मोटाइबे अपना हजामा के तोल पर लोटा जा ले गइल नट बल्टू तो कस देलस अरे बाप रे अरे हौ हौए मनु त शंख फोड़ देवे हई आई विकास ठाकुर बाबा का कइलो ठाकुर जी के मुड़िए तू गजन हो गई रे भाई चले हमार बाबू तेरा बियाह में कितना गजन में सहनी है दादा उठा उठा हो अरे चलो अभी बियावा करती ना हो लेकिन मामूली ही तो दौड़त है आई धोती उती खोल के लोग के खिया दो पैंट और खोल दो आ लोग के खिया हल हल ये बढ़ जाए खियाए हम भोजन चली हजाम में तू बढ़िया लाइन में हाय उठ के बैठा लो खाना खाए हाय उठ के बैठा रात भर ये काम नहीं कर उठ के बैठा उठ के बैठा एक बेर खा लो दोसर काम बा हमरा जाए के बा जन पार्टी में प्रचार करे रेडी है चल रेडी चल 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 पड़े दे दी पड़े दे दी पड़े दे दी हजामिल पड़े अरे कौन पूरी हजी एगो खा ले बनू 3 दिन हिमालय बतीचा खोइबो जल्दी दे दे रे हित खिसियाइल बड़े सन जिलेबी दे दी जिलेबी दे दी सरल मैदानी का दे दी दे दे निकाल बेसन के सब्जी दे दी बेसन के सब्जी दे दी दे बाप रे मामूली वैरायटी बा कटहर के कोफ्ता दे दी कटहर के कोफ्ता दे दी हित खिसिया जी है सब भाई रोमा वाला पापड़ दे दी रोमा वाला पापड़ दे दी सारा गैस निकाल के बहरी चल जाए काका फोफिया मिठाई दे दी काका देना फफिया हम खाए है तिल करू मामूली हरानी में बड़ा
स्पंज का लाम का रसगुल्ला बाप रे बाप मामूली मेहनत कर ले बड़े रोल दे दी हेलो दे दी हेलो बाबा आप बैठिए रोकी का खिया के छोड़े। मुनिया जी उठेंगे खिया के छोड़े लॉलीपॉप दे दी यही जी औरत लोग गाड़ी गावेला अरे ऊंची ऊंची कोठावा उठाइए बिनोदा बाबू ऊंची ऊंची कोठावा उठाइए मुखिया जी अब यरिया मरिया नहीं भूला गिनावा हाय सिया राम के भलो वही फुलवारिया में ओइली दिल करू बहू अब तूर ले ली राउर तधावला धूपला ओइनी हा मुखिया जी तब का भाई अब हम तूर बतारो ई बिहार के गोपलगारी हो यही से सीडिया में गोले रहनी अरे री माझी मारी माझी मा देवा बाबी सी अब आया गाना लग गई ताई रे मला धीरे रे पानी भरे चलली रे चलली तिल कहरू बहू ताले गोलावा गइले पीछा धावला धूपला गइनी साधुआ बाबा अब सहोरी के गिरी बाबा का कोइले अरे आजा रटो वेले पाजा रटो अब कावाना गोतरिया लागल तू का कहली तिल कहरू बा अरे ना चोटाया जर में ना छोड़ा पाजर में तो केने बचोट केने उनका रोशन चौकी में लाग गई आपका इहर से करू चाह के तिलक चाह के तिल कहरू अपना घरे गइले तिलक चाह आपका समय समाप्त हो रहा है उहन कहता नहीं तिल करू लो तिलक चाहल भोजन कई ठीक बा, करी, अपना धाम के गई लॉलीपॉप चलता अब बताई रामो जी के बियाह में झोटा वाला पापड़ चलता लॉलीपॉप चलता अब का कही राउर मतिए बौड़ा गइल बाबा कहे के कारुआ कहे लगता निका बाबूआ राम जी का बियाह में रोल चल गई साधारण बात बा तिलक हरू समाज तिलक चढ़ा के राजा जनक जी अपना नगर में गइल बानी हमनी का कहतन सन धर्म की जय हो सनातन खातिर बेचैन बानी सन हमनी इस तरह कालकार सनातन के डूबौले बा सबसे ज्यादा ब्यास लोग डूबौले बा दुगोला के गाना बजाना में माई बहन करे लगता लोग कहो हाजी तो भोजपुरी सत्यानाशे के नु पहुंची अब हमनियो इस तरह के कलाकार भगवान के तिलक में झोटा वाला पापड़ चला दिल जाओ ना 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 ऐसा बात नहीं है बाबूआ बांस काटे चले के बाद चले के मारो के बांस काटे चले के बाद चले तो हरिहर पासो
आहे बेटी हो सिया जानती के बोलाइले आंगन ना पावाइले आहे मांडवी सुरती कीर्ति के बोलाइले आंगन ना पावाई हे भगवान हर हर महादेव आंगन ना पावाई आहे गाँव घर के माई बहिनी आइले मंगल गाई आहे गाँव घर के माई बहिनी आइले मंगल गाइले राजा जनक जी के आंगन में मारो हलन इहे नेग बेटा राजा दशरथ जी का द्वार पर होता कथा मोटकोर कहल जाला पंडित जी कथा कह दिहिले आरती ना होला मोटकोर क के सखी समाज आई ओकर बादे आरती बकुला तनी मानर बजाओ पंडित जी होके चमार के रूप में अभी हो गई बनी रहुआ मानर बाजे नहीं बजाऊंगो। चलिए मुखिया जी के से आग्रह बा चाहे राजू भाई तनी मटकोर में चमार के कुछ भेजवा देहल जाओ ई चमार के शुभ नेघ शुभ नेघ अरे माई के कारा दुआरिया राजा दशरथ रैया दुआरिया हमारा टूना भैया दुआरिया बजाई जी मानर बजाई ये परिवार के सदस्य केहू होके तो कुछ दे दिया हो गार्जियन तो भैया बैठले बड़ी ई चमार होंगे ठनले बड़े पौनी पसारी के नेग हो पौनी पसारी के नेग हो बजाई देखिए तो दे देखा जाओ लेकिन आदेशा है बहुत कम बा इहे ना इनकर एगो मौसियाउत भाइयों आइल बारे उनकरो के होखे के चाही सही बात बा शर्मा जी बाबुआ अब सखी समाज चलल बा मटिकोर करे मटिकोर मानर के पूज के कि कहाँ भाग के पियर माटी खड़ा हो जा अरे कहाँ भाग के पियर माटी कहाँ के कूदा रहे गंगा जी के पियर माटी गंगा जी के पियर माटी सोना के कुदार बिमला के पाँच सुहागी माटी कोर जा सहे
राम जी के अपन बहिन केहू ना रहे ना राम जी के अपन बहिन केहू रही ना रहे भैया राजा दशरथ जी के एगो मित्र रहला जकर नाम रहे राजा रोमपाद आ वही राजा रोमपाद के लड़की रहली जकर नाम रहे शांति जकर के शांता कहल गई श्रृंगी बाबा से विवाह भई रहे मुँह बोली बहिन रली राम जी के कोरा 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 बहिना मटिया हमार मट्टी कोर के जब सखी समाज लौटेला तो आपस में कुछ मजोकिया गीत गावेला लोग एक जनी कहत रही कि कोठा ऊपर पिया शीशा चमकावे कोठा ऊपर पिया अरे शीशा चमकावे चल आवो हमर लारो दुलारो मौगी कहतिया कैसे के आई राजा हो रौरी अटारी कैसे के आई राजा हो कैसे के आई पिया हो रौरी अटारी जागल बारी पिया राउर महातारी बुढ़ियों से डेरा लुका बोला मर्द कहा था कि सासू बेचारी के हो डर जन करी हो सासू बेचारी के हो डर जन करी हो ठोक दिया हो धनी भजन औहे मट्टी कोर के सखी समाज लवट के राजा का मंडप में आइल बा चारों दुल्हा सरकार ओ जी अंगनवा में चाउर छटाला हेलो बाबा उठे बाबा उठे कहने सुन हेलो राउर समाज समाप्त बा एक सेकंड बबुआ चाउर छटला के बाद में बड़ी एगो शुभ के नेग होए जानता रहो जब ना हाँ बोली तसिया पर यह मटकोर भइल हरदी लागल नहवान होला इकर बाद मामा लो आवेला भगिना के शादी में अपना बहिन के इमली घोटावे तरह तरह के कुले नेक होला ई हमनी के लोकाचार लिखल उखल बा ना लेकिन लोकाचार में कीर्तनकार लो अपन दर्शावेला जब इमली घोटावे मामा आवेले अपना बहिन के उ काहे घोटावे आवेले काहे यानी अपना बहिन से कहले कि बहिन ई आम के 5 गो पत्ता लेके आइल बानी आम ऐसन मीठ आम ऐसन खट कुछ ना होला और एक टेबलवा कम क के उठाओ ना यार चंचनाइन फोन कर हल तार बिया भइल बा कि ना हो भइल बा ना भइल बा त रहन से रह अब जान जाई भाई लो बहिन के मिल घोटावे आवेला आम के डंटी भगना के कटा दी है
भगिना अपना माई का हाथ पर थूक देला आ मामा पानी के संग पिया देले। धन हरे माई, बेटा के थूकल माई खा जातिया आ वो माई से बेटा लोग अलग हो जाता है। जान बेटा अपना बाप माई के सेवा ना करी, ओ बेटा के जियले आ कुत्ता के जियले बराबर है। जिस घर में बहुत मोटा बोलता है यार, माइक बजाओ तरह ऊपर से कहते हैं जो है ना माइक लगाओ साउंड। जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कोई देवी देवता नहीं होते हैं, और जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में सारे देवता लोग बसते हैं। और मेरी माँ नहीं होती तो दुनिया क्या होता, कैसे होता, क्या मैं जानता। अगर पिता नहीं होते तो खिलौना मुझे कौन खरीद कर देता। पिता हमारे हैं तो बाजार सारे हमारे हैं। माता मेरी है तो दुर्गा देवी सब है। उहे मामा अपना बहन के इमली घोटावले आ तब बरातवा के साजल जाला। कहली कोशिला रानी सज बहिना डाला है। बाबू ससुरारी गई है दुआरा पर हाला है। बाबू ससुरारी गई है दुआरा पर हाला है। भारी भारी आजूरी में मोतिया लुटाई बहे। भारी भारी आजूरी में मोतिया लुटाई बहे। बाबा विजेंद्र से मंगल का तनी तनी में जी बढ़ावल जाओ न तिले बियो हो न होके दी। जब दरवाजा पर बारात साधु बाबा लागेला तो द्वार पूजा होला। जब बारात द्वार पहला बाजा बाजता लड़की के बेचैनी बढ़ेला। ई जितना लोग बैठल बा सबके भगवान बेटी बहन दिले बानी, और लड़की बड़ी भाग से घर में आवेली। बेटा होला भाग से तब बेटी होले सौभाग्य से। बरात जब दरवाजा पर तो सबसे पहले लड़कियां गावेली सब। अब होइलो राम विवाह गाँव का हमारा के सिखाई। बावन बिरवाहर गले बाकी बड़े चौनस देखनी की ना ए बकुला का लौलो डीठ आ कतने जाल छिलाइल पीठ। खूंटा खूंटा सारण कमिश्नरी के कतना भोई सोइली गई यही जीवा। अभी कितना जानी सोनपुर जाई है भैया तुम देसीला साड़ो साण ऑस्ट्रेलिया ना आया। एक बार बोल दबा तराक दो बुझाता नहीं। अभी से ज्ञान ने क्या हो दशरथ के दहला के बादो अभी भरत भइल रहा था। कितना विकेट गिर गई, कितना फील्ड उजर के चल गई। अभी तेंदुलकर धान गई, धर्म गई, मुर्गा मुर्गी सब गई। ए हाय देखो बैठी बा कि ना हो मैं बैठी बा। तोहरो जेकरा से बियाह भइल तनी मनी खुश ना रहत होई। आहा जौना लौकी के गाछ में तारा के धो दिया एगो घोड़ पड़ा सुनाए। हल तन बढ़ाओ बाबू हल और बढ़ाओ एक बोलिए मावा हल और बढ़ाओ बक्सों में हरनों को में हल हल या बारात दरवाजा पलाकेला सबसे पहले हमने किया कि बेटी बहन गावली सब पापास अभी ने के बोलत बढ़िया वे ठीक रहला वे ओकर से गाय बा उठाओ एकरा के उठाओ। पापा समाधि मिलन रौरा
ना समाधिया से मीराती सिराया जुनावाई जे सीरा को बहू नावाले से हो बेटी नावाई बेटी हो सिया जानकी बेटी इतने कोयला के बाद बारात चल जाला जन्माशा में लड़की के घर से धूचक के पानी जाला उन्हें से लड़किया के नहवान के उन्हें से नहवान के कपड़ा आवेला एगो ऑपरेटर 1 महीना खातिर राख लो एहिंगा लइकवा इंजीनियर थोड़ी बनता रह सब पढ़ के न बनता रह अब डायरेक्टर तू चाहता रे डायरेक्टर बन जाएंगे बबुआ जब लड़की के नहवान के कपड़ा आवेला ये चाचा लोग और बेटी जब ससुरा के कपड़ा धारण कर ले तो भसुर लोग गहना लेके आवेला जीवी आंगन में भसुर अइले हजामिन लड़की के आंगन में मंडप में बैठौल भसुर घुसत आरे लड़की के बाप मारू के बांस धके रुए लगले लड़की के चाचा दरवाजा पकड़ के रुए लगले लड़की के भाई बेचारा कुर्सी पर बैठ के रुए लगले अब भसुर हंसत बैठत अरे जाबारे परमादनी पिट्टू भैया के धर्म पत्नी 100 रुपया दिलवानी माई दुर्गा से निवेदन सदा सुहागन बन रहे देखे ले सा या ना हो लोगावा गिरे ले मुरुरे छाइया अरे कावना पिंजरा रखनी समाधि ऐसन सुंदर हो धियावा कावना पिंजरा रखनी समाधि ऐसन सुंदर हो धियावा अरे रोवे जा लकाई राजा लाता धुनी
इहे काम करके भसुर जी निकल गए। आंगना में दूल्हा के बुलाओ जाला। यही जी लड़की के बाप अपना बेटी के जंघा पर बिठावेला। भगवान से रोज कहे के चाहिए कि भगवान हमरा के एगो बेटी दे हो ताकि हम कन्यादान दे। बेटा 50 को हुई लेकिन बाबूजी के तरह के कोनो रास्ता नहीं है। माई केहू का तर जाई बेटा पैदा करी चाहे बेटी करी, ओकरा कोख से पैदा बोल तो कोख तब पवित्र हो गई। लेकिन बाप के जांग के बल से बेटा बेटी होला तब बाप के जांग पवित्र होई कब? ए जांग पर बेटी बैठी। हर इंसान के जीवन में को कन्यादान अवश्य करे के चाहिए। अगर कन्यादान नहीं करत तो धरती पहले से कोनो फायदा नहीं। अपना बेटी ना हो के भाई के बेटी के दान करी, अपना बेटी ना हो के बहन के बेटी हो के भगनी होकर दान करी, या गांव समाज में गरीब के कोनो लड़की को दान जरूर करे के चाहिए। वह बाप के जगह पर लड़की जो बैठे ले, तू ही बताओ कितना बेस में ऑर्केस्ट्रा वाला है सामने के ढक ढक ढक। तो लड़की रो के कहली कि पापा आज जानगन के दुनिया में लोग लड़की काहे के जन्मावेला। बाप पुका फार के रुवता रे, बेटी रुवतिया, माई रुवतिया, बाप तो पागल हो जाले पागल। लड़के के लिए पापा काहे लागिए पापा अरे पोखरा खोलावनी अरे काहे के बनावले बानी काहे लागी ए पापा बेटी जाना भवानी काहे के खोजानी तमाथवा मिसाल बेटी अरे पोखरा खोदा सभावा लगावी खाती दुनिया बसावे खातिर बेटी जाना भवानी अपौआ पाखरे के दामाद है। तब लड़की कल के पापा जब यह करे के रहल तो हमारे के बेटा कहे कहते कि बेटा हुआ बेटा हुआ। बेटा कहते कहते पापा बेटी बनाइए देनी। आज यदि बेटा रहती पापा तो दिन देखे के ना मिली। लड़की रोके कल की पापा किया रे पापा कावा न होना गरिया जुआवा खेलानी ता बेटी आपने हारी गई। किया रे बाबा गरिया जुआवा खेलानी ता बेटी बेटी आवा धारे नगरिया जुआवा
दर्द हो बाप जब रोए ले चाचा तो लड़की कल के पापा पापा मत रोई पापा मत रोई और वह आंख में आंसू पापा ना देखो बाप कल की बेटी का करी बुझाते नहीं खे लड़की कल की पापा ये माड़ो में से बाहर मत निकल काहे बेटी जागले रहिया पापा जागले रहिया आजू गारावा चोरिया होई है आजू गारावा चोरिया होई है चोरावा के नमवा बेटी बात आई हो दे तू कौन चोरावा चोरिया होई है कौन चोरावा चोरिया होई है चोरावा के नमवा राम चंद्र चोरावा है चोरावा चोरिया होई है चोरावा चोरिया होई है बाप कन्यादान दे के निकले ले पागल के समान दर को हो कुर्सी पर दर के हो टेबल पर वो बरक के जाके कह दीजिए मालिक फलाना सामान कहाँ देखे मुँह से का निकले ला बाप के देखो लो कौन सामान कहाँ बा हमर दिमाग काम नहीं करो माई पागल बाप पागल आंगना में बुझला की मने गम ही गम दौड़ रहल बा जब बाप उठे ले कन्यादान करके तब भाई के लोग बुलावे ला लावा मेरा के और भाई बहन के नजर से नजर मिलेला तब भाई के दिल टुकड़ा टुकड़ा हो जाला टुकड़ा टुकड़ा हो जाला ई जान ली शादी कइल कोनो बड़ बात नहीं थे शादी कइल कोनो बड़ बात नहीं खे जाना लड़की से हमने के शादी करी ले उका कोनो नौकरानी हो लौड़ी हो केहू के लड़की रुआ लेके आवो तनी तो रुआ घर में 3 गो रूप धरी लड़किया कवन कवन पहले आई बहन बन के रुआ भाई के रोल अदा करी धीरे धीरे रहते रहते नारी के रूप धरी सृष्टि के रचना करे लगी आज यार दिन दशा खराब हो जाई ना तब महतारी बन के क्रिया कर्म करे लगी औरत बहन हो औरत नारी हो और समय जहिया बिगड़ जाई वो दिन काती धर्म के महतारी हो जाना बेटा खाती धन संपत्ति लूटत सात जन्म में तुर बियाना हुई शराब देता नहीं बिरथा ना जाहू गिरी से बानी बुझलिया बाहर ऋषि बा बिरथा ना जाहू गिरी ऋषि बानी धनी है देवता खबरदार जाए अपन खींच लेता नहीं शराब बहुआ उहे भाई लो लावा मेरा वेला आ दुल्हा से अनुदान करेले अगिया पर सत फेरा काहे कइल जाला काहे ए नुनु माई कहला सुन आगी पर सत फेरा काहे कइल जाला काहे ओ जी क्रिया खाई जाला अग्नि देव शपथ लेतानी कसम खातानी आज के बाद पराया औरत पर नजर ना डाले एकरा पहले जेतला छुछुन रही कइल लेड़वारी बसवारी में अब एकरा बाद रहन सुधार मेहरारू पे क्रिया खाली आज के बाद पराया पुरुष से नजर मिला के बाद ना करो ब्याह जी समय हो गल बड़ा बिल्कुल बिल्कुल सर स्वागत है आपका एगो बात रहुआ सम्मान में हम कहे के चाहब जी सरकार जी सर हमने का छोट रहनी सतर और सीडी पर प्रोग्राम देखी सर अरे हमारा निकेत बाबू हमने का मतलब उतना सब बुद्धि ना रहे संगीत के बारे में लेकिन आज काफी वर्ष बाद हमने के सौभाग्य बा कि राउर लाइव प्रोग्राम देखे के मौका मिलल बा लोग ऐसा ही महान ना होला रउआ गीत गौनई संगीत के माध्यम से हमने के परंपरा के गाना हमने के संस्कृति के गीत रउआ जितना बढ़िया से प्रोग्राम कहनी है
बहुत अच्छा लगल। ऐसा ही वो महान नहीं वो महान के लायक बानी, बहुत अच्छा लगा। सब रुए लो खाती भगवान इस शरीर के रखले बाड़े, भगवान से कामना करो के रुए लो निरोग रही। हमार धन जायदाद तो रुए लो न बानी, ना खेत बा ना बारी बा ना घर बा ना दुआर बा, हमार गेहूं धान सब रुए सब हो। जय दी सवेरे 2 रुपया बढ़ा के अरे वह सब बनल रहे, हम बनल बानी, रउआ बानी तो हम बानी, हमारा से रउआ ना लेकर रउआ से हम बानी। लेकिन का करब जमाना इतना गलत हो गई बा। बहुत पहले को गीत हम गौले रहनी रउआ बचपन में बड़ा हो के गजल में रहे, गजल में कि होला न जमन मारी से ओ होला प्यारे से, बैठी डाल देता बिठा ना जाओ ऋषि मान। हेलो होला न जमन मारी से ओ होला प्यार से, होला न जमन मारी से ओ होला प्यारी से, होला न जमन मारी से होला न जमन मारी से होला प्यार से। ए अंकित बाबू बन जा लबी गड़ी सगरी मुँह के फुहार से, बन जा लबी गड़ी सगरी मुँह के फुहार से, अच्छा ठीक बा पूर्वी सुना देता एक लाइन के, काहे के हमरा अंकित बाबू के भी फरमाइश रहल। दुनिया के देखनी जीत के छूछे सब गई, दुनिया के देखनी जीत के छूछे सब गई। ए अंकित बाबू ओकरे रहल बजे का निमहल बयार से, ओकरे रहल बजे का निमहल बयार से, सगरी बेकार बातें रुपवा जवानी के, सगरी बेकार बाटे रुपवा जवानी के, सगरी बेकार बाटे रुपवा जवानी के।
अरे का कोरी के हु जीत के ए गिरिया के हार से का कोरी के हु जीत के गिरिया के हार से भोला न जमन मार से